वन संरक्षण बर जिला प्रशासन के जम्मो बड़े अधिकारी मन बड़े-बड़े कार्यक्रम त आयोजित करथे, फेर ए कार्यक्रम बस कार्यक्रम ही होथे, जिहां लोगन मन ला पेड़ के कटाई अउ पेड़ लगाए के बात कहे जाथे, उहें पेड़ ला काट दिए जाथे। बेमेतरा जिला के साजा विश्राम गृह के शीशम के पेड़ ला काट देहे गए हे। अउ ये कारनामा कोनो नहीं, बाहिर के नहीं, बल्कि पीडब्ल्यूडी के कर्मचारी मन ही अधिकारी के आदेश ले करे हवय। आप ला बता दन, जिला म लाखों रुपया वन संरक्षण के नाव ले खर्चा करे जाथे, फेर ए सिर्फ दिखावा मात्र के रहिथे। पेड़ लगाए बर लोगन मन ला जागरूक करइया पीडब्ल्यूडी विभाग खुद पेड़ के भक्षक बन गए हे। जब उहां के कर्मचारी ले मीडिया पूछिस कि ए पेड़ ला काटे गए हे कि टूटे हे, त ओखर जवाब बड़ा आसानी ले दे दिन के एला काटे हन हमन। अब देखे के बात ए हे कि जिला प्रशासन पेड़ कटइया अधिकारी के ऊपर का कार्यवाही करथे। बेमेतरा ले टुमेश कुमार जायसवाल के रिपोर्ट।